आ जा। बेड मोटा करिए सुहागन आरता, एक आरता मैं तो करे ना। पसेरे ठाटे आए री, पसेरे ताते आए री, पसेरे। जीत काए मार ब्यावण आए, बाज सगला चकले में बुढ़न पीसण बाजो, चकले में पीसेगा मोटा, मारूंगी सोटा, पीसेगा मोटा, चकले में इस बुढ़ी ने पीसण ला दो, चकले में पीसेगा मोटा तो मारूंगी सोटा, पीसेगा मोटा तो मारूंगी सोटा, तो चलते की। दिया जा, फिर भी बेटे वाले का मुंह टेढ़ा हुआ जाए। दान दिया जा, दहेज दिया जा, फिर भी बेटे वाले का मुंह टेढ़ा। पंडित जी, फेरे शुरू करवाओ। चौधरण, फेरा की इतनी जल्दी क्यों करे है? जो पहले की जवाबदारी सै, वा तो पूरी कर दे। चौधरी, के रह गया? मैं तो किमे समझी ना। समझी कोन्या? ई भोली क्या तो बने सै। पहले बात होई थी कि फेरा तै पहले सारी मांग पूरी कर दूंगी। ई मेहमानां के बीच में क्या बेइज्जती करण लाग रही म्हारी? करण लाग रही हूँ कोशिश है, एक बार फेरे हो जाण दो, मुहूर्त लिकड़ण लाग रहा है। घणी स्याणी ना बणे, न्यू कह सै मुहूर्त लिकड़े सै। अरे जो शर्त थी वा तो पूरी कर दे, कद करेगी? अरे फेरे हो लेंगे, फिर के बचेगा? चौधरी साहब, इतना भी मन्ने बड़ी मुश्किल तै करया है, तमने न्यू भी बेरा मेरे सिर पर आदमी कोनी। अरे एक बेटी की माँ हूँ मैं। अरे माँ तो सामने भी दिखा सै, जिब तेरा आदमी जीवै था के, जिब सारे सोचे तू वहां पर बैठी। तो मैं कहण लाग रही ना, करूंगी मैं कोशिश। कद करेगी? हाँ? छोरी ब्याहण की हिम्मत कोनी, बेच दे इसने, कटे बीमारी है कोढ़ ने, घणे पैसे मिल जाए रे। चौधरण, तै नहीं समझेगी तो और कौन समझेगा? समझ। हाँ, तो मैं समझण लाग रही हूँ, जो हमने कही है, वा मांग म्हारी पूरी कर दे, अच्छी तरह समझ जाऊंगी मैं तो। और घणे कड़े मांगे सै, 11 लाख, एक क्रेटा गाड़ी तो मांगी सै, ये तो नॉर्मल बात सै। अरे इतना तो तू अपनी छोरी खातर करे सके सै, एक छोरी सै बता तेरे। चौधरी, न्यू ना कर। क्यों बेहुदी हो रही सै, खड़ी हो ले ने। इतने रिश्तेदार बैठे सैं, म्हारी बेइज्जती करवाओगी के? माँ, रहण दे ना, क्यों बेइज्जती करवाण लाग रही है तू अपनी? चुप हो जा। जद इन्हां ने शादी करनी कोनी, अर ऊं भी इन्हां ने धन चाहिए, बहू कोनी। इन्हां ने के बेरा इज्जत बेइज्जती के होवे है? ये तो अपने बेटे की बोली लगाण आ रहे हैं, अर म्हारी इतनी औकात कोनी जो हम इसने खरीद सके। तेरा इनके पैरों में पल्ला रखना कोई मायने कोनी रखदा। रजनी, के बोलण लाग रही है? कोनी बेरा तन्ने बोलण का, चुप रहा कर। चुप किस तरह रह जावे? एक टाटी जबान सै इसके, और मन्ने तो इसा लागे है, तेरे लिए गुण इसमें आ रहे सै। इसने तू अगर ट्रक दे के भी डिगावेगी ने, तो भी कोनी डिगे। और हम तो फिर भी गाड़ी ए मांगां हां। चौधरण, बिना बाप की बेटी है, और जब न्यू छोड़ के जाओगे, तो कौन मेरी बेटी के लिए ब्याह करेगा? हाथ जुड़वा लो चाहे पैर पकड़वा लो, न्यू ना करो। के कहा है? मेरी छोरी के लिए कौन ब्याह करेगा? अरे मेरा छोरा सरकारी नौकरी लाग रह्या सै, कोई पंचर लगाणी के ब्याह दे रहे, दहेज भी कोनी मांगे रे, ना गाड़ी चाहिए थी, अगला आपे ले जा सूट सलवार पहरा के नै, इब रोळा गेर साड़ै। चौधरी, तेरे भी तो बेटी होगी, जब कोई तेरी बेटी के गेल न्यू करे, तो अपनी छाती पर हाथ धर के देख। 31 लाख रुपये दे राखे सै, गाड़ी दे राखी सै, तेरी ना रोया कोनी मैं। मेरे ब्योंत तै ऊपर काम कर रख्या मन्नै, अर सदा देऊंगी, सदा देती रहूंगी। के दहेज बुढ़ा हो गया, न्यू तो बता दे मन्नै। बस तेरी घणी सुण ली। ओ छोरा, उठ ले रे। अरे सुणी कोनी के तन्नै? उठ ले रे। किसी बात करण लाग रहे? अरे बड़न मर ले ना। ना चौधरी, माँ। अरे। माँ। चौधरी, माँ। तेरी बहू सै। बस तेरे रिश्ता लाइन लाइन। के बोलण लाग रही है? क्यूकर रुक जाऊं? तन्नै न्यू बेरा, तेरे सिर पर बाप कोनी। बेशरम, काले मुंह आली। पड़गी तेरे कालजे में ठंडक। क्या खातर बोल रही थी तू? तन्नै अपनी बेटी तै ज्यादा यो सब जरूरी है के? मैं जरूरी कोनी? तन्नै के बेरा, विधवा लुगाई खातर इज्जत कितनी प्यारी हो है। आज इतनी बेइज्जती हुई है, मैं मुंह दिखाण लायक कोनी। मेरी नाक कटवा दी तन्नै, इसतै तो आच्छी तू ना ही होंदी। मर जा किते, कुआं जेरा उठता हो तो तन्नै, चली जा। पागल हो रही है के तू? कुआं में मरण क्यां तै जा तू? तो और के करूं? मरने के अलावा मेरे पे कोई दूसरा रास्ता भी तो कोनी। मैं वा अभागण छोरी हूँ जिसके वजह तै मेरी माँ दुखी पा रही है, जिसके वजह तै सारे गांव में मेरी माँ की बेइज्जती होगी, जिसके वजह तै उसकी बारात उल्टी चली गई। के कहे, बारात उल्टी चली गई? तो बावली, मरया बाद के तेरी माँ नै शांति मिल जाएगी? अरे तेरा बाप, तेरा बाप तो पहले मर रहा है, उस पर क्यों कलंक लगा के जा तू? अरे तन्नै ब्याह की टेंशन है ना, तेरे तै ब्याह मैं करूँगा। ऋतिक, ना, मैं अपने वजह तै तेरी जिंदगी बर्बाद कोनी कर सकती। इसमें जिंदगी बर्बाद की के बात थी? मैं करण लाग रहा ना ब्याह, वो भी वे तो मेरा रिश्ता भी ना देख रहे घर आले। घर वाले तो रिश्ता नहीं देख रहे, लेकिन तू समझने की कोशिश कर। मैं फेरा पे तै उठ के आई हूँ, घर में तो नहीं। तो उनने फेरा पे बैठ के आपां अपना ब्याह कर लेंगे। रो ना, चल। ना ए शालू, बनवारी की बहू तो क्यां जोगी नहीं। ए माँ, क्यों जाया करो उस धोरै? तेरा दाऊं बेरा हवा। हाँ देवर है, डट जा। आवे है। दो दाणे मूंगफलियां के भी ना खाण मैं दे। खोल लूं, डट जा। कड़ जाए था यो रे। के बेरा? आए। यो तावळ मचा रहा इसा। दो घड़ी बैठण भी। या कौन है? ब्याह कर लिया मन्नै। जीजी, म्हारा तो नौटंकीबाज सै, कित तै पकड़ के ल्याया तन्नै। जा बेबे अपने घर नै। तेरे बाबू नै बताऊंगी आज, छोटे मोटे मजाक होया करें, यो कोई मतलब है? आके नू कह मन्नै ब्याह कर लिया। माँ, मजाक ना कर रहा मैं, सही में ब्याह कर लिया, तुम समझ क्यों ना रहे? अरे या थारी बहू है। क्यां तै? आगले पिछले मर गए थे फिर तेरे, हैं? अरे कद तै जाणै इसनै, तन्नै कदे जिक्रा तन्नै करया ना, म्हारे तै बताई ना। अर तू ए कती बेशरम हो ली के, गेल गेल आगी। तन्नै नू नहीं देख्या इसका परिवार भी है, अगले के कहेंगे? पहर के आई सै बण के बंदड़ी। भाभी, क्यों इस तै सुनाण लाग रही है? और किस तै सुनाऊं? गेल तो तेरे या आई। अरे म्हारे हजार सपने थे, मैं रिश्ते टोहंदी हांडूं देवर खातर। देवर बेरा पहली देवरानी बनाई बैठा है। इब हो गया, हो गया। तन्नै बोलते भी शर्म ना आती कहीं पे। अरे तेरी माँ खड़ी, तेरी भाभी खड़ी माँ जिसी आगे, और तू चपर चपर आंड कांड करके बोलण लाग रहा। माँ बाप तो मरे मान लिए, मैं के बोलूं, किस मुंह तै बोलूं? सांझ नै बाबू आओगा, फिर बताओगा। वो और किसकी बहू सै? वो तेरे फेरे कराओगा। सांझ की, सांझ नै। अरे गांव का पंचायती आदमी की तरह इज्जत रोळ के धर दी एक मिनट में। हाय राम, देख क्यूकर चली गई। या तारे गया पिन पार। देख क्यूकर गई सै गेल गेल। पार पूर तो देखी जागी। है कौन सी, कौन सी जात बिरादरी की है, नू भी ना बेरा। ये इस तरह वाली किसी पावे थी, इतनी अच्छी होंदी तो नू गेल आंदी। शालू, मेरा तो बीपी लो है। मर रहेगी के तू? के हो गया? तेरा बाप हो, के होगा? इसका तो बस है, मेरा बाप का उजड़ता दिखा माँ मन्नै। तू डट, चल पाणी प्याऊं तन्नै। तन्नै ना बेरा, भाभी अर माँ का बहुत अच्छे हैं, तो छो छो में इतनी सुना गे। इब सांझ ताईं गुस्सा ठंडा हो जाएगा, फिर देख लिए कितने अच्छे हैं। उनका तो मन्नै कोनी बेरा, लेकिन तम समझने की कोशिश करो, ये जो कुछ भी हमने करा गलत है। मन्नै उल्टी छोड़ आओ। मेरी तो किस्मत खराब है ही, वरना मन्नै कौन फेरा पर छोड़ के जांदा। और मैं नहीं चाहती कि तम भी अपने घर ते बेघर हो जाओ। सांझ ने थारे बाबू ने बेरा पाटेगा, के बेरा के फैसला लेवेंगे वे। मैं हाथ जोड़ू हूँ थारे आगे, मन्नै उल्टी छोड़ आ। पागल हो रही है के? इन चीजां ने छोड़ दे। अरे मैं तन्नै अपना दम पे लेकर आ रहा हूँ, हमेशा साथ रखूंगा। एकले थारे साथ रहने ते घर कोन चाले, परिवार में और भी आदमी हैं, उनकी भी रजामंदी होनी चाहिए। अरे परिवार आले सारे अपने साथ हैं, वो तो थोड़े मेरे बाबू की इज्जत है। अर मैंने वो कदम ठाया तो छो में तो आने थे घर के। अर तू टेंशन ना ले, मेरे घर के ना भी मानेंगे ना तो उनके ऊपर होके मैं तन्नै राखूंगा। ना के सोची भाई तन्नै यार, म्हारी इज्जत की जमा ए परवाह कोन थी के? तो बाबू, जिसने मैं जाणू हूँ, जिसके गैल मैं पढ़्या होड़ा हूँ, उसके साथ ब्याह कर लिया तो के पाप कर दिया मैंने? तो म्हारा मुंह माथा फूक सके था, अक मेरै पसंद सै। तो मैं मरण जाती, बचा लिया। बचा लिया, रहने दे, तन्नै ठेका ले रख्या है, क्यों अपनी गलती का पर्दा गेर लाग रह्या है? पर्दा ना घेरता बाबू, थमने सिखा राखी है, कोई किसी की जान बचाए तो उसने बचाया करो। रोज दुनिया जाए कुएं झेरे मरण, सबने अपने घर ने ठा लिया होगा। अब देख ले स्याणा, कोड गलती कर रहा है और तेरे पे गेर दी के तन्ने सिखाया है, तेरे बाबू ने सिखाया है नू, राह चालती छोरी ने घर ने पकड़ ले बहू बना के। माँ, तू किसी बात कर री है, बाबू ने समझाण की बजाय भड़काण और लाग रही है। अर तू भी एक लुगाई है, सोच के देख उसके दिल पे के बीत रही होगी। मैं 2 मिनट और लेट पहुंचूंगा तो वो मर जांदी। अरे वा तो मर जा, अर हम जिंदे जी मार दिए तन्नै। के मुंह लेके लिकड़ू गाम में, ना छाती चौड़ी करके चाल्या करता। बाबू, लोगां का तो काम है भौंकणा, अर वे तो भौंकेंगे, अर जो मन्नै ठीक लागे मन्नै वो कर दिया। बेटा, ठीक लागण में ठीक होण में बहुत घणा फर्क होया करे। शादी ब्याह कोई गुड्डी गुड़िया खेल कोनी, सात पीढ़ी का साथ जाया करे। इसके घर का बेरा ना, परिवार का बेरा ना, जात का बेरा, के कहांगे? मैं तो लोगां के फैसले करवाऊं, 70 केस देखूं इसे, उनके जाके मैं तो फैसले करवाऊं उनके, तू मेरे घर में यो काम कर रहा है। तो बाबू, बस ये वो इसे घर में रहेगी। रहेगी इसे घर में, बहुत अच्छे लक्षण सै। गोली दे दे म्हारे ते एक, मर जावां फिर रह लियो चाहे किते भी। हम ना समझो किसे की। हाँ, हम ना समझां। देख लिया, और कर ले लाड प्यार। बैठ गया ना सिर पे। मन्ने तो इसा लगा स्याणा, अक इनकी पहले किमे सैनामैनी चाल रही थी। और तो पहले चाल रही थी, मेरा मुंह फूक दे, हाँ। अगले करके बात मैं ब्याह ल्याऊं, हाँ। अरे कम से कम गाल गली में ते गाम में ते थू थू ना हो। अब ना लगा इनकी बातां के ऊपर है, ये छोरी का ब्याह टूटा है, अर यो लेके आया है, अर ये बतांदे कोनी। अपनी गलती ने क्या बताओगा, कोई कहा करे कि मेरी छाह खाटी सै। तो इब के करां? के करां? तो रोए जा। इब देखो आधी आंखी ढाल गली में लिकड़ जाओगे मुंह ठा के। चल रहा है, 2 मिनट लगेगी, दो कौड़ी का आदमी ठा देगा। मैं मेरे गेल ना बोला, मेरा बीपी हो गया। हाँ, पहला तेरा बीपी हो रहा है, सारी हाण। शालू है। हाँ माँ। खोपड़ा पाटे बैठी, एक कप बढ़िया चाय प्या दे, तेरे बाबू खातर भी बना दे बिना चीनी के। बस बनावा थी, मैं ये सोच रही थी। हाँ माँ। के? बन्नो रानी का के करना है? 6 बज रही, वो तो उठी ना है। चाय उड़े दे के आणी है के? क्यों, तू के दे के आओगी? तू नौकर थोड़ी लाग रही है। उसकी रोटी पानी वो ही देगा जो उसने लेके आया है। तन्ने कोई जरूरत नहीं उसका आगे पाछे हांडण की। तन्ने दाऊं बेरा माँ, क्यों मजाक करे सै बेरा? पहले देवर में पानी गिलास तो उठता कोन्या, वो उसकी रोटी बना देगा? ना बनाओगा, किसने कहेगा? पर तो बूझ के लाया था। तो देख ना, मैं तो न्यू कहूँ के तो इसकी पसंद आई सै, कड़ ते यो ल्याया सै, इना डर भय कती खत्म हो गया था जिंदगी ते इसके। जब ओले लागने हो ना बेटी, तो नुए लाग्या करे। ला दिया, ओले अपने ला दिए ये। तू छोड़ उन सारी बातां ने, मैं तो एक बात सोचूं थी। के? टूम ठेकरी जितनी सै ना, मेरे कमरे में जो अलमारी है, उसमें धर दे ल्या के, और किमे कीमती सामान है ना, वो भी संभाल के धरिए। क्यों? कोई भरोसा है, कित की है, कौन आके जाना, बेर के, फेर कबूर जांदी रहेगी, फिर के करांगे? ना, बात तो तू ठीक कह सै माँ। और आजकल तो नरी खबर सुनाऊं मैं तो ये अखबारां में, टीवियां में, अक न्यू आवे एक रात की बहू, आवे सब लपेट के जांदी रहे हैं। एक दो दिन में भेद ले लें घर का सारा। और चाणचक दे आ भी कित ते गई, जे यो पसंद भी करे था तो पहले भी तो बेरा पाट्टा रापी ने। मन्ने नू लागे है, इस बन्नो ने सब किमे बेरा था, आपणे बोतरू ने ना बेरा था किमे। सही कहे है। ये फंसा लिया इसने। वो एक टूणा टाणा का मामला पाओगा यो। नू तो क्यों डगर दिख गया भरया पूरा, आ बड़ी। नू तो बेरा कोन था, इका बाबू सरपंच सै। सही बात कही तन्ने, ना ठीक सै, सारी टूम टाम दे चौकस रहिए जमा। हाय माँ, कै दिन रहांगे चौकस, अपने घर में कै दिन लुक लुक कर रहांगे। जै दिन या बला नहीं टलती, रहना तो पड़ेगा। और देखो ना, बाबू के स्यामी आज तक हम नहीं बोलते, धोरे भी नहीं खड़ी होंदी बाबू होंदा उड़े। और देख क्यूकर बोला था स्यामी काल सांझ ने, मेरा तो कालजा मुंह में आ गया। बकासी का तो पत्थर ना पाड़ दे, ये तो माणस है। कसूती बकासे काल आई, आड़े बेरा नहीं हमने बकानी नहीं आई। कोई ना। तेरा बेटा मेरी तो एक बात ना माने, बाबू के स्यामी बोलना तो बहुत बड़ी चीज है। बाप मानता हो तो बेटा माने, यो बेरा नहीं कुण बैठाला हो गया। ले मैं चा चढ़ा दूँ। तेरे बाबू ने चीनी मत गेरिए, ठीक सै? आई माँ, ये तो दवाई भी बंद होगी शुगर आली, तो पी लेने दे बेचारे ने दो चार दिन, फिर दवाई शुरू हो जाएंगी। ए, मेरा बीपी बढ़ रहा है, ऊकी शुगर बढ़ गई तो क्या करांगे? अच्छा ठीक सै, बनाऊँ फीकी। देखिए रात के टोपियां भी नहीं है, मन्ने लागे वारिस ही बन्नो खातर बनाई होगी चाय पानी। क्या धोखा धर रहे थे, नौकर ला रखे ने इस ढूंढ में दो चार इनने। भाई कित चाल पड़ा तड़के तड़क? उरे जाऊं था, क्या हो गया? क्यों इस कूड़ा का लात मार खाई है? मन्ने पूछो तुम किसी चीज में? अच्छा, सुन ले बे। किसी चीज ना मामी ने बिना पूछे ब्याह कर लिए तेरे डाल। किसी चीज में पूछा? तो ब्याह कर लिया तो क्यों हो गया भाभी? उसे के बारे में सुनाए जाओगे के? तो के ना पूछा तेरे तै, नू तो बता दे, अपनी बात मारत क्यों गेरे है? कह अगली ने चाय पानी बनाओगी, रोटी पानी देगी तने। कर ले, कर ले, सवेरे पहले तो भूखा बाणा, नू तो बता दे। काम जाऊं था बाजार में। बाजार में तन्ने के काम हो गया? उस पे लत्ते लुत्ते कोनी, वे दुआ के लेके आऊं। आ जा ने, कित रहेगी तू? हट जाओ, कोई दिन शांति ते रह लेने दो। काल घर ना आई है, हांडा दे दो गली में को। तो माँ उसका किम्मे भी सामान कोनी, वे भी तो गैल लेके जानी जरूरी है? हम दो लुगाई हैं घर में, मरता भी तो कह सके थी। तो उसने ले जाऊंगा तो क्यों जगह? हाँ, तो क्यों? हम भी लेके जा सका थे, हम भी। आज तक तेरे भाई के लिए ना जाती मैं। चल। यो क्या सौदा है? क्या यो? इसे कपड़े पहरया कर आजकल। अच्छा, फिर एक काम कर, तू सलवार कुर्ते पहनना शुरू कर दे, शर्म तो आंदी कोन्या। इसमें लुगाई आली के बात थी भाभी, आस्ता आस्ता ढल जाएगी इस घर के रंग में। इब ये काम होंगे इस घर में, लुगाई तो पंट पहरेंगी और आदमी सलवार पहरेंगे, यह कसर रही थी। माँ, इन बातां की शर्म को न रह रही इसके। रांड का गुलाम हो लिया यो आते आते। इतना बनाया तो नू था अक चलो भाई, हमने गलती तो कर दी ओड़। सवेरे इसने ठाता, माँ के पैर चुचकारती, बाबू का आशीर्वाद लेती, घर में मैंने काम में सारा बनाती, पर ना, सवेरे पहले पैर का पतलून लिकड़ ली तेरा गेल गेल करके माथा लाल। कितना का माथा लाल करवाओगी बाहर जाके? जीजी, मेरे पे कपड़े कोनी थे, इस करके मजबूरी में ये पहनने पड़ गए। और जे थमने दिक्कत है तो मैं आगे तो कोनी पहरूं। ना ना बेबे, हमने देख के मन क्यों मारे तू? और दिक्कत हमने क्यों होगी? दिक्कत होगी तेरा इस खसम ने। जब अड्डे पै तन्ने लंगवाड़ छेड़ेगी अर बोलेगी, किस किस ते जवाब देगा? मेरे भामें तू आजा निक्कर पई बे। ना जीजी। ना जीजी, तने आज तक नू ना बेरा अक सासरे में क्यूकर रहा जाया करे, पर बेरा क्यूकर होगा? सासरे में ढंग तै आई हो तो बेरा हो ना, ढंग तै आई नहीं तो ढंग तै रह क्यूकर लेगी या? तो बड़े तम हो ना, तम मेरे तो बता दो, के पहनना होया करे, क्यूकर रहना होया करे। जो ले आया है ना, वो ही बताओ। हम ना, घर में बड्डा कोई कोन था के? माँ, बाप, भाई, भाभी, सामलिया मेठ है के पिछला? हैं? हाँ, जब बे तो ये लक्षण है माँ, कौन होता है इसका? हाँ, ले जा, ले जा। और मैं तन्ने कहूँ उल्टी लेनी भूल जाइए, ठीक है? तन्ने भी कितना जगह मिले ना, उड़ा रह जाइए तू इसका गेल। बेहुदा, माँ की शर्म करदा ना बाप की। चल तू, कड़ा ले जाएगा इसने। शालू, भीतर ले चल, मेरे तो बीपी हो गया ही फिर। ओ माँ, तू ना पड़ जिए, मन्ने तो इसा लागण लाग्या तेरे हालात देख के रिश्ता ही बाबू का देखना पड़ेगा तावड़ा ही। क्यों कसून काढ़ा है? नींबू पानी दे दे, गोली दे दे गेल। हाँ, हाँ, चल, पड़ना चाहिए, दे, उठे भी नहीं कि मेरे पे। आराम ते, आराम ते आज। के फायदा लग गया? गाड़ी का किराया लगवा दिया आपने। तो मन्ने तो मुंह फूक्या था अगला का। भाई, जो हमने बात कही है ना, वा पूरी अगला का बताया करे। बिचौले ने ढंग से समझा दो कि हमने के के चाहिए, के के नहीं चाहिए। मुझे गाड़ी तो दुआ दूंगा, पाछा मुंह चिकड़ावे। बोले, पीसे तो कोन्या, अर ना है पीसे तो फिर क्यों खामखा म्हारा टेम खराब करया सै? ये लाकड़ तो सारे ही ना देवे सै, इसते बढ़िया तो कोई ढंग की चीज दे देवे, एक टूम बढ़ा देंगे। बाबू, कागज के टुकड़े के चक्कर में तुम मन्ने रांडा राखोगे? तन्ने कागज के टुकड़े बेशक लागदे हों भाई, पैसा की बूझ आज के जमाने में, पैसा बिना किमी कोन्या। इब्बे इसने इस बात का बेरा कोन्या, बालक सै यो। माँ, जो मेरे हाण के बालक सै ना, उनके ही बालक हो लिए, ठीक सै? अरे फिर ब्याह देंगे, के दिक्कत होगी? सरकारी लाग रहा सै, कोई न्यू कोनी कोई प्राइवेट नौकरी सै, और जिसने जमाई की जरूरत होगी ना, आप चाल आओगा। बाबू, एक काम करूँ मैं, पाँच ईंट ल्या के देऊँ, मेरी मंडी बना दे रे। चालूँ मैं तो। देख छोरे, के आ रही सै? अरे रिश्ता नरे आवें सै, हैं, के कमी सै? रिश्ते कड़े आवें सै, और आजकल छोरी धरी भी कड़े सै। और ढंग की जगह करां सां, वे नाट जे सैं। तू भी, तेरा दिमाग चाल गया। चल, आगे ना जा, बढ़िया सै। क्या चक्कर काटण लाग रही, ले रोटी ले छेड़ देनी है, एक पंचायत में जाऊंगा। पहले घर की पंचायत तो निपटा लो, फिर रोटियां का राह होगा। के हो गया घर की पंचायत में? थमने के बेरा कोनी के हो रहा है? वो तो हो रहा है, कर लिया है तो कर लिया, बता के करेगी, सै कोई इलाज? इस बीमारी का कोई इलाज कोना शाणा। तन्ने नू बेरा भी है, तेरी नई नवेली बहू छोरा कित जा रहे हैं? मन्ने के बेरा, घर में तू रहे सै के? मैं 24 घंटे खेत में रहूं सूं के पंचायतां में। दिन ते पहले पहर के पतलून उघाड़े सिर, दोनों जने बाजार में लिकड़ गए। अक इस धोरै सामान कोना, लत्ते दुआ के ल्याऊं। हम मर गए थे, लुगाइयां ते भी तो कह सके, घर में लुगाई कोनी, वो ही लेके जाना जरूरी है। पतलून पहर के, फिर तन्ने टोकी कोनी? सिर ना आया इसा भूंडा, शालू भी धमका दी उसने तो, पकड़ के हाथ म्हारे आगे ते लिकड़ गया। आण दे सांझ ने, मैं बताऊंगा। मत मोहल्ला की मैं बात कोन्या मान ली थी इसकी, ठीक सै कर लिया। यो तो इब नू चोचले करेगा तो गाम में कति नाक कटवावैगा। पहले बोलण जोगे को छोड़ राखे नै। इसने देख बरड़ी के पर नहीं लिकड़ आवेंगे। तो सोच के देखो, छोरा बाहर काम करे है, फिर भी दब के रहे है अपने ते। इसके लक्षण देखेगी तो वा भी चलेगी कल नै, पाया आपां ने बुढ़ापा में रोटी कोन्या फिर। ये लक्षण रह गए किसे टूक सै। इब्बे इन्ने दाब लेगा ने तो बढ़िया रहेगा शाणा, जो होगी वा होगी, ये बगली तो बचा ले। तो आण दे सांझ ने उसने, मैं बताऊंगा। नू के पैर पड़े सै। अरे ठीक सै कर लिया, कर लिया, कोई बात कोनी, कम से कम ये बात अब तक रह ले। इब गाम में गई सै वा ये लत्ते पहर के, के थूकेंगे गाम वाले? अपने पे थूकेंगे, उसने के शर्म सै? शर्म हो आज सुसरा, इसे लक्षण ना करा। इन्हें जमा नाक कटवानी थी, अच्छी दाव आधी कटवा। मन्ने किते जगह कोनी इब। इब तो छाती चौड़ी करके चाल्या करता, और इब लोगां के पायां में लखा के चालना पड़ेगा। तो कर करा लिया मुंह काला, इब घर ने तो पड़े ना कम ते कम। झंडा की तरह ठाए हांडे, कइयां भी ठाए उसने। जो ये लक्षण करेगा तो अपनी बन्नो ले जाएगा, रह लेगा किते। मेरे भैया जिल्लत की जिंदगी को जी जाने, कत्ता है ओटे जाऊंगा मैं। थारा के है, थम तो अपने मार के घूंघट बैठ जाओगी, लिकड़ना तो मन्ने सै ना। आज तो मेरा सिर दुखण लग गया। तू इतनी भड़क क्यों ले रही है? सर तो दुखेगा। भड़क तो साची है स्याणा। मन्ने के बेरा था कि माँ और भाभी इन कपड़ां ते इतनी भड़क जागी। गलती तेरी कोनी, गलती तो मेरे पे होगी, जब मैंने बेबे आले लत्ते तेरे ते दे दिए। कर दे भी क्या, कुछ लाई भी तो नहीं हूँ मैं। और पहला पहला दिन है, न्यू जीजी हर पै ते मांगदे हाण भी शर्म आवे है। कोई ना, छोड़ ये सारी बात, आगे तो ध्यान राखिए तू भी, और थोड़ा ध्यान मैं भी रखूँगा। मैं तो ध्यान रख ही लूंगी, लेकिन स्याणा एक बात है, जिस तरह हमने शादी करी है ना, न्यू किसे ने नहीं करनी चाहिए, क्योंकि फिर उसने सारी जिंदगी ये ताने सुनने पड़े हैं। एक भी दिन उसका ऐसा कोनी जांदा कि वा राजी खुशी उस घर में नी काढ़ ले। थोड़े दिन की बात है यार, जब तक आपां परिवार आळां ने नहीं समझते और परिवार आळे आपां ने, पाछे तो सब चीज नॉर्मल हो जाएंगी। मैं तो न्यू चाहूँ कि वो दिन भी जल्दी आवे, लेकिन देखो, मन्ने तो रहण ने घर भी मिल गया और नाम लेण ने रिश्तेदार भी, लेकिन मेरी माँ को तो देखो, के बेरा कित होगी, कैसी होगी, खुद को क्यूकर संभाल रख्या होगा उसने। घणी याद आवे है उसकी। मैं समझूं रजनी, लेकिन इबे उठे तेरा जाना ठीक कोनी। तेरी माँ के सोचती होगी अर गाम आले के सोचते होंगे। थोड़ा टाइम दे दे, मैं तन्ने आप मिलवा ल्यूंगा। जाण की तो मैं भी कोनी कहूँ, मन्ने बेरा है। मंडप पर तो उठ के आ रही हूँ मैं, सारे गाम गली में बेइज्जती हो रही है मेरी। तू लोगां की भड़क मत ले। अरे रोया ना कर रोज रोज, चुप हो जा। अरे ओ लाडी साहब, के कर कमालने का? हैं? के बाबू, के गलती करी है मैंने? गलती भी ना करी। अरे नू तो देख, तू ब्याह कर लिया है, कोई बात कोनी, मैं मान गया उस चीज ने भी। बोलण जोगा किते छोड़ेगा, कोन छोड़े? आज के लत्ते पर आग ले जा रहा था, गाम के किलकी मारण लाग रहा है। तो उस पर लत्ते ना थे, के बात होगी पहर लिए तो? अर आजकल के बालक पहर भी लिया करे बाबू इसे लत्ते। अच्छा, गलती भी करे से अर फेर जुबान भी काढ़े ऊपर ते, ये भी शर्म नहीं आंदी। कोई बात ना जी, बराबर के छोरे पे हाथ मत ठाओ, कोई देखेगा तो आपां ने ही गलत बतावेगा। बस चुप हो जा, मैं जो करण लाग रहा हूँ, ठीक करण लाग रहा हूँ, तेरी मान मान का ये दिन देखण लाग रहा हूँ। हाँ, जतन ये लखण करने से ना, अपनी बन्नो ने ले अर मेरी ओर ते किते रह ले जाके चाहे। रह लूंगा। अच्छा रे, अच्छा रे। बस। बोलण भी लाग रहा ऊपर ते। ऐंठ देख लो, इब तो बाबू का होटल में खा, जिस दिन कमाओगा ना, आंख पीली हो जाएंगी। बस रे, और तू भी क्या की मेरे लिए है, औलाद रह रही से यार। आगे सारे एक से हो रहे से। जिस आदमी ने कदे अपने बालक सुत्ते नहीं ठाए, कदे करड़ा कोन बोला, आज उस एक लुगाई की वजह ते उस आदमी ने अपने छोरे पे हाथ ठा दिया। बेरा नी कितना नाश करा के मानेगी या, के कली आ रही आगी घर में। हे भगवान, तू ही किमे रास्ता दिखा इस मुसीबत तै छुटकारा पाण का। बाकी मैं तो पूरी जिंदगी माफ ना करूं इसी बहू ने। बहू ना है, नाश की राही है या। सुणा सै के? होक्का भर दे, मन्ने कही थी देर तै। के कहूँ हूँ? अरे कर रुक्के मार लिए, होक्का भर दे मेरे खातर है। होक्का भर दूं? ईब तो घर का काम निपट्या सै, ईब रोटी टोके का करूंगी। सवेरे तू मन्ने ओड़ै काढ़ के ले गया। तीन आदमी की रोटी बनानी, साबत काम की बनानी सै, नू बता दे ना। फिर तीन आदमी की रोटी नुए बन जा सै के? बेरा कोना भाई, जी ना रही सै। जी ना रही सै, जी ने तो आवेंगी। क्यों आओगी? दिमाग खराब हो रहा तेरा। मेरा क्या दिमाग खराब हो रहा? दिमाग तो तेरा खराब हो रहा सै। न्यू बता, छोरे का रिश्ता किते करेगा कि ना करेगा? कई जगह बात चाल रही सै और फालतू माथा ना मारया करें, ठीक सै? बोल टाट टाट के छात पाके ने। वो तेरा टिंगर लिकड़ के जा रहा है सवेरे तै, ईब तक ना लिया, ना उसने टूक खा रखे। मन्नू बता दे ना, इब कोई छोरी पसंद आ गई थी लोकेश का, ठीक सै? फिर तू ही चौड़ी होगी, बोले मन्ने गाड़ी चाहिए। फिर गे गाड़ी देने तैयार थे, तन्ने रुपये की अड़ा दी, ने बोला रुपये लूंगा, अरे कर 11 लाख नहीं, पूरे 15 लाख लूंगा। क्यों? अरे मैं तो टाला भी कर दूं, बात बढ़न तो। लोकेश है? लोकेश यो केसर है? अरे, अरे क्या हो गया? ये तो बांस मारण लाग रहा सै, नरी झोंका रहा सै यो तो। कड़ पी के आ रहा है? ओए, ओ नास है। हाँ? क्या तो पी के आ रहा है? के है बाबू? अरे, चल मैं कहूँ सूं के बाबू? मेरे तो घर का कति नाश हो लिया। बेरा नी किसने पियाई सै, किसका नाश गया सै यो? शर्म भी कोनी आ मेरे छोरे ते प्यान दिया ना। यो आप पी के आया होगा, मन्ने बेरा सै, सब रोड मुंह करके गया था यो। फिर आप पी के आया था, तेरी गलती सै सारी की सारी। अरे बता दे किसने प्याई सै? बाबू सोण दे रे, ये हो रहा है। इसने होश सै के जो ये बतावेगा? सड़ा है जमा तसल्ली ते। देख कितनी डांट मारे सै। सारी गलती तेरी सै, समझ में आई बात? अच्छा, तेरी तो सै कोन्या। मेरी क्या गलती होवे थी? बता, ऐसा है। मन्ने तो अच्छी गुट्ठी देण लाग रहे थे वे, पर तू ए न्यू बोले ना, पीसे लूंगा, ले ले पीसे। पर ले यार, मैं पिराऊंगा तन्ने। मैं पिराऊंगा तन्ने। एक बाल्टी ले दे पानी की, इसके सर पर गेर दूंगा कि मुतर आओगी इसकी चमकी। तू जा, मैं देख लूंगी इसने। ठीक है, नाश करवाओगी घर का? मैं करवाऊंगी नाश, तू करवाओगा नाश तो? जामी सो लाए दे। चला जा अड़ते, तेरे लक्षण बढ़ते जाण लाग रहे सै इसमें। लोकेश। माँ। बेटा, तू क्यों पी कै आया सै? भाई, ये अच्छी बात तो कोन्या। एक औलाद सै म्हारी तो, उसके भी अगर सपने पूरे ना होवेंगे तो हम कित जावांगे? अर असल में गलती इसकी कोन्या, गलती तो म्हारी ही सै। सारी हाण अपना लोभ देखे जावां हां। उम्र हो रही है बालक की, ब्याह देना चाहिए हमने। मैं नींबू पानी ल्याऊं बेटा बना कर ने, किमे उतर जा तेरी। वाह, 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 क्या बात है। महारानी नै चौक में खाट घाल कै नींद आवै, सीळी हवा में। भीतर तो ना तो कमरे, ना भीतर खाट, जो भीतर लोट जा। बुआ का आ रही है ना, सासरा थोड़ी ना इसका, सासरा तो मेरा है, जो मैं ना बैठी आज तक उरे। मैं सुवाऊंगी तन्नै। माँ। खुल गई नींद, अक और दोबारा मुंह धुआऊं? माँ, कुछ काम था तो मन्नै उठा देंदे आराम तै, पानी गेरण की के जरूरत थी? तेरे तै काम होगा अपने पूरी दुनिया में, इसे पत्थर चीकने हो ना तो कुत्ते चाट लें। इतनी कमेरी होती तो नू ना आवे म्हारे, अपने घर नै रवे। कब तक ताने दोगे माँ? इतने दिन हो गए इस घर में आए हुए, इब भी यो मेरा अपना कोनी बना के? मैं तो जीऊंगी ने, इतने ताने मारूंगी, तेरे पै सुने जाते हों तो। ना तो नू कर, इन हाथां तै मेरी घेटी मोस दे, मैं मर जाऊंगी, तन्नै कोई कहेगा भी नहीं, और किसी तन्नै सुननी सै ना, नहीं? जो तम कहो हो, सारी बात मानो हो, फिर भी इस तरह का बर्ताव। एक बार तो अपनी बेटी बना के मन्नै गले लगा के सब। तेरी जगह मेरी बेटी होती ने, अर इसी हरकत करी होती, मैं अपने हाथां तै काट के दाब दूं इस आंगन में। वो तो शुक्र नू है कि मेरे बेटे की बहू है तू, तो मैं सब्र कर रही हूँ। आगी समझ में? और बेटी बनने की कोशिश भी मत करिए, क्योंकि मैं तन्नै बहू भी नहीं मानती। मानू हूँ कि हमने इतनी बड़ी गलती करी है, थारी सारे गाम में, सारी रिश्तेदारी में बेइज्जती होगी म्हारी वजह तै। लेकिन माँ, होगी या गलती तो इब ठीक तो कोनी करी जा। मन्नै माफ करके अपना लो नै। इस जन्म में तन्नै माफ नहीं कर सकती। और रही बात अपनाण की, तो अपने दिमाग में तै काढ दिए। आगी समझ में? एक तेरी वजह तै इस घर का सब तै लाडला छोरा आज बोलने भी तरसै है। तेरी वजह तै वो अपने बाप के स्यामी हो गया। तेरी वजह तै मेरे गेल लड़ाई उसने, और तेरी वजह तै उसके बाप ने उस पर हाथ ठाया। मैं कदे नहीं भूल सकती ये चीज। इस जन्म में तन्नै माफ कर नहीं सकती, अगले जन्म का बेरा कोनी। ठीक? सही तो कहे हैं ये। मेरे वजह तै मैं अपने परिवार तै दूर होगी। आज एक बेटे और एक बाप के रिश्ते में इतनी दूरी आ गई कि वे एक दूसरे के लिए बोल के भी राजी कोनी। सही रहेगा कि तू इस घर तै चली जा, क्योंकि वो टाइम कदी भी कोनी आवे। ये तन्नै अपना परिवार माने। माँ। वो कित गया रिंगटा? उन्हें इंजन ने ठीक करा दिया, एक बार पानी पुनी लगावांगे इब। इसका बेरा ना के करे जा, सारी हाण कही थी माहू ने, देखिए एक बार इंजन ने। राम राम जी। राम राम जी। राम राम जी। कौन पिछाणी, कौन है? बैठ जाओ। बेटा, आगे चाय पानी ले। ले आऊं। ना, डट जाओ, मैं रजनी की माँ हूँ जी। रजनी है। रजनी? वो जी, वो म्हारे भी छो उठ रहा था, हमने कह दी थे, क्यों इन बालकां ने काम में ऐसा करया है। और आप तो जानो हो, हम तो नुए शर्मिंदा हो रहे थे घणे, आप पे के बीत रही होगी। देखो जी, इसी बात ना है, हम तो इन बाड़ कै जमा राजी कोना थे, और गलती मेरे बाबू की कोना, बतेरी कही है इनने तो। ना जी, थाम ए शर्मिंदा क्यों हो? हम ही शर्मिंदा हाँ, किसी के घर की इज्जत खराब करी म्हारे छोरे ने। बेरा नी, यो एक कुलखणा कुकर लिकड़ गया पूरे कुणबे में। ना ना जी, आपका बेटा नालायक क्यों है? आपका बेटा तो बहुत अच्छा है। अर इनके तो पैर धो के पी लूँ ना, वो भी कम है। के बात करण लाग रहे हो जी आप? इन और बड़ा कदम ठा राख्या और आपकी छोरी ने लेके यो घर ते जा रहा और आप नू कहो इसके तो पाँ धो धो पीने चाहिए, इसी के बात होगी? हो था के जी, उस दिन मेरी बेटी का ब्याह था, दहेज के लोभ में आके मेरी बेटी ने मंडप में छोड़ के चले गए अर उसके सदमे में आके मेरी बेटी घर ते मरण लिकड़ गई थी अर उस दिन यो बचा के ले आया था। के कहो हो जी आप यो? हाँ जी, मैं ठीक कहण लाग रही हूँ। कल इसने फोन करया, फोन पर रोण लाग रही थी या। इसका रोण का कारण यो दहेज है जी, और कुछ कोनी। और मेरे पर तो ऐसा कुछ कोन था जी, मेरे घर के कागज थे, इन पर मैं तो साइन कर ल्याई और तम कर लियो जी, तो मेरी बेटी खुश रहनी चाहिए। किसी बात करो हो आप ये? पर एक बात बताओ, बेटी का दहेज खातर यो घर मारते दे दोगे, तो हम कित जाओगे फिर? क्यों बावली बात करो हो? मैं तो जी कोई अनाथ आश्रम टोह लूंगी, उसमें रह लूंगी, फिर मेरी बेटी ने कोई दुख नहीं होना चाहिए। क्यों टोह ल्योगे आप अनाथ आश्रम? या तेरी धरती है, तेरा घर सै, हम के मांगा उसके? म्हारे तो ठीक सै, या बहू आगी। अर हमने ना बेरा था, इन बेचारे ने बताण की तो बहुत कोशिश करी थी, फिर म्हारे उल्टी पट्टी चढ़ रही थी। अक ना, या अपनी गलती छुपाण की मारी अर यो ढोंग करण लाग रहे। अगर उस ब्याह में मैं हुआ ना, तो उठे फेरे करके ल्याऊंगा। अर के दहेज, दहेज लगा रख्या आपने? मेरे सब क्याहें की मौज सै, मैं दहेज का भूखा कोनी। हाँ चाची, माना हाँ, म्हारे कारण थारी बेटी ने दुख होया। हमने खुद इसी सी बात कही, क्योंकि हम नू सोच रहे थे कि या कोई इसे उसे घर की छोरी है और मेरे देवर ने फंसा के घर में आगी म्हारी इज्जत खराब करने। हमने साची ना बेरा था, पर कहानी इस बड़ सै। ना बेटी, मेरी बेटी में कोई कमी कोनी। बस या तो इन हालातां की मारी उड़ै थी, जिद ना बोल पाई होगी। मेरी बेटी दूध की धोई सै, इसी कुछ मत लगाइयो। म्हारे तै गलती होगी, और बहुत बड़ी गलती होगी। मैं पिछाणे ना पाई कि मेरे एक नहीं, दो दो हीरे हाथ लाग रहे हैं। बस मैं इस गुमान में रह गई कि मन्ने मेरी पसंद की बहू लाणी थी, अपने हाथां से अपना बेटा सेहरा बांध के घोड़ी पे बिठाणा था। बस किते न किते बेअरमान रह गए और मैं उसका गुस्सा इस फूल जैसी बच्ची पे तारती रही। मन्ने माफ कर दे लाडो, अनजाने में मेरा कुछ मन तेरे तै के कह दिया। बेटा, चाय पानी बनाओ। बनाओ। रोटी टुक्का करो। ना, बेटी के घर का तो नू कहा करे, पानी भी नहीं पीना चाहिए। मैं ना, बस मेरी लाडो खुश है तो मैं भी खुश हूँ। बस ये मेरी आत्मा ने शांति मिल जाएगी, इस घर में मेरी बेटी खुश रहेगी। ना जी, जो गल्या होया उसके खातर हम माफी चाहवां हाँ। आगे ते इस बेटी ने क्याहें का भी दुख नहीं होगा। राम राम। ना, या आपकी अमानत है जी, आप रखो। मैं जाऊँ जी। और भाई देख लो रे, थमने या स्टोरी पूरी देखी होगी। यो दहेज एक ऐसा मीठा जहर है जो आदमी ने तिल तिल करके एक एक सेकंड सेकंड में मारे है। इनके घर ने देख्या होगा, कुछ पैसे खातर और एक इस लोह के पत्रे खातर, गाड़ी खातर छोरी ने मंडप में बैठी बैठी ने छोड़ गए। क्यों भाई, इस छोरी का के कसूर है? खाली एक गरीबी, अक या दहेज नहीं दे सकती। अरे दहेज के बिना के ब्याह कोन्या होंदे। थम अपनी छाती पर हाथ धर के देखो, अगर थारी छोरी के साथ इसा हो तो थम के उसका इल्जाम करोगे? के इंजाम करोगे उसका? सै कोए? तो भाई यो दहेज, हम तो एक चीज कहवां हाँ, यो दहेज देना भी पाप सै और लेना भी पाप सै। दहेज कुछ नहीं है। अगर अपना घर का गुजारा चालेगा ना, तो अपना नौहां की कमाई ते चालेगा, ना कि दूसरे की कमाई ते। और रिश्तेदारां कड़ी ए तार ली, फिर किसी रिश्तेदारी रहेगी वा? क्या नाम के ब्याह पर के ढोंग करो हो भाई? तो भाई दहेज ते बच ल्यो। के बेरा इस दहेज की कितनी बलि चढ़े है रे। रोज अखबारां ठा के देखते होगे, कोई जला के मार दी, कोई फांसी ते लटका दी, खाली इन कागज के टुकड़्यां खातर। अपनी मेहनत करो और उस तै कमाओ। और एक चीज और भाई, थम वीडियो सारी देख ल्यो यार, कमेंट कर दिया करो बढ़िया बढ़िया, लाइक करया करो, शेयर करया करो, कमेंट करो, और के बोल्या करो, सब्सक्राइबर। सब्सक्राइब कर दियो भाई, या जो घंटी का बटन है ना, इन्नै दबा दिया करो।